जल्दी से जल्दी इस वीडियो को लाइक कीजिए और अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो इस रेड कलर के बटन को दबा के सब्सक्राइब कीजिए और इस घंटे को बजा दीजिए। जय आईजी री सा, जय माताजी री। क्षत्रिय सीरवी समाज हाल में पूना में रहो जो पुणे महाराष्ट्र री बात करना चाहो कि भाई मैं आपने एक सीरवी समाज रा युवा वेवा रा नाता माते एक आपने बात कहना चाह रियो हूँ कि समाज में आज जो बहन बेटियों माते या जो भी आपे बात करो रिया हो कि अपने समाज में बहुत सी घटना एड़ी वे रही है कि जो घटना रुका रो कोम नाम नी ले रही है कि वा घटना वेती जा रही है, वेती जा रही है। नी तो वन घटना ने कोई रोके पावे रही है, नी कोई वन घटना को कोई लड़ पावे रही है। समाज में जो ज्यादा हूँ ज्यादा जो किस्सा वे रही है, वो वे रही है अपोरी बहन बेटी माते। क्योंकि आजकल कोई वे रही है कि आपे कतरो ही वन सुख दो, वन बहन बेटी ने कतरो ही सुख दीदा बाद में भी वा बहन बेटी नी रह रही है। वा बहन बेटी कोई अदर कास्ट सोरा हाथे प्रेम कर दे, 4 दिन रो प्रेम रे, आपो घर में सब कुछ मिले, बाकी जटे घूमनो पीवनो वे या कटे फरनो वे, टू व्हीलर माते वरसाद में भींजनो वे, या जो ये कॉलेज रा, स्कूल रा टाबरो जो लाइफ जीवे, वा मस्ती री लाइफ जीवा रा चक्कर में ये सोरियो एक सोरा हाथे प्रेम कर दे। वो प्रेम विया बाद में वे सोरियो भूल जाए कि अपरा माँ बाप कोई हता। एक 4 दिन जो लड़को मिले अन लोगों ने, वे 4 दिन लड़को मिलेड़ो, 20 साल रा जो माँ बाप री जो रे, आ चीज, ये सब कहानी एकदम राइट है। मैं तो कह रही हूँ, सब बराबर कह रिया हो, आप सब लोग व्यवस्थित कह रिया हो कि हाँ यार, अतरा साल पाली सोरी ने, ने अमे वन सोरी हाथे यूं वे जाए ने, अमे वा सोरी नाई गई ने, माँ बाप रो कोई कसूर है ने, ठीक है नी। बाकी मारो एक ही कहनो है आपने, समय भी खराब है, टाबर अलग-अलग जगह जा रही है, टाबरों री बुद्धि भ्रष्ट वे रही है, विनाश काल विपरीत बुद्धि वे रही है, सब कुछ बात बराबर है। बाकी मारो यूं कहनो है कि अपोरो जो भारत संविधान रो जो कानून बनियोड़ो है कि वन कानून रा दोई ने आपे कुछ नी कर पावो रियो। बहुत सी कोशिश कर सको या बहुत आपे तड़फड़ सको या बहुत कुछ ये कर सको, बाकी वो जो सेंट्रल गवर्नमेंट में जो सुप्रीम कोर्ट रो जो है वो 70 साल वे नियम हाले रही है, जो लेडीज माते वो या जेंट्स माते वो जो भी नियम है वे 70 साल संविधान में अजी कोई नियम चेंज नी हुआ है। बहुत दुखद घटना है कि आज महाराष्ट्र ने देखन जाओ तो आज महाराष्ट्र में अपोरी बहन बेटियों अपोने ध्यान नी है, क्योंकि आपे ओनली पूना में रह रिया हो, एक छोटा सा शहर में, छोटा सा गांव में, छोटी सी गलियों में अपोरी किराणो री दुकान या मेडिकल री दुकान या कोई भी दुकान है। एक छोटा सा गली में दुकान लेने बैठे, धंधा करने बैठा हो अपोने, पण अगर आप अंदाजो लगाओ, पूरा महाराष्ट्र में हर एक दन एक चौधरी री सोरी जाती वेला, हर एक दन। मारी एक हेंगो ने सबने हाथ जोड़ने विनंती है, माँ बापों ने विनंती है। मैं यूं नी कह रही हूँ कि मैं अनुभवी हूँ, कि मने बहुत अनुभव है या कि मैं अन चीज गुजर चुको हूँ, कि मैं बहुत नॉलेज है, कि आपू ज्यादा मने ज्ञान है, यूं नी कहनो चाह रही हूँ। बाकी मैं सबने विनंती करनो चाह रही हूँ कि अपोरी बहन बेटियों माते आप प्लीज ध्यान दो। ने दूजी बात के बहुत जना एड़ा भी लोग है कि जो समाज प्रति अलग द्वेष करे रही है कि कहाँ गया हमारा समाज, उनकी बेटी चली गई, अपना समाज कहाँ गया, कहाँ गया इतने वडेर वाले अध्यक्ष कहाँ गए। पर आप विचार करो थोड़ी बात कि आप रा अन मैटर में संविधान रा होमी, कानून रा होमी, सेंट्रल गवर्नमेंट रा होमी, जो भी अगर संविधान में भी अगर कोई चेंजेस वे जाए तो एक राष्ट्रपति री वन माते सिग्नेचर लागे। आप विचार करो कि गवर्नमेंट होमी कोई कुछ नी कर सके, तो आप समाज ने गलत किकन ठहराई सको रिया हो? आप समाज ने, समाज रा अध्यक्षों ने, वडेरों ने, हेंगो ने गलत किकन ठहराई सको आप? बहुत जना एड़ा देखे जो आए जाए ने समाज माते बात करे कि अब समाज रा वे लोग कटे गया, अब समाज रा अध्यक्ष कटे गया, समाज रा वडेर वाला कटे गया। अरे वडेर वाला कोई कर सके सा? अगर आप आपरी बहन बेटियों माते ध्यान नी दे सको तो किकन दे सको? विचार करा री बात है। आज तारीख में आपरा घरे आए ने आपरा बहन बेटियों ने हमजावन वाला एड़ो टाइम कना कने नी रियो है सा। ने अगर कर भी सके तो हद हद एक आदमी पांच घरों ने जाए ने हमजाए सके। बाकी अपो अपो घर में, अपो अपो घर री माँ बहन बेटियों ने ध्यान रखा वास्ते धंधा में थोड़ो समय काढ़ने परिवार ने समय दो, धंधा में थोड़ो समय काढ़ने बहन बेटियों ने समय दो, धंधा में थोड़ो समय काढ़ने अपरो बेटो ने समय दो। बेटो लारे आयोड़ी लुगायो ने भी समय दो, हर चीज में परिवार ने समय दोला, तो आपरो परिवार सुरक्षित रहेला, आपरो समाज सुरक्षित रहेला। हर बात माते अगर आप लोग कोला कि भाई समाज खराब है या समाज रा वडेरा खराब है या समाज रा अध्यक्ष खराब है, तो आपरी वा बहुत नीचता बात है कि समाज कटी खराब नी है। आप लोगों ने आपरो परिवार आप लोगों ने संभालनो है। आपदा आवे, एक्सीडेंटली आपदा आवे, कोई ऑफ वे जाए, कोई कटे आपने जरूरत पड़ जाए, वन टाइम रा आपरो समाज आप कने उबो है। बाकी अन्यथा ये जो कानून रा नियम में जो लड़की जाए री है, आज री जो बहन बेटी अपोरी नहाई ने दूजो सोरो हाथे नहाई ने जाए री है, अन चीज माते आप रा परिवार में आपने ध्यान राखनो है। आ एक आप नोटिस करा री बात है कि बहुत नोटिस करा री बात है। आज मैं भी समाज रा युवा हो, मैं भी हर बेटी बहन में मोरी बहन भाळो, हर वृद्धा लोगों में, हर बूढ़ी माँ में मोरी माँ भाळो, हर डोकरा आदमी में मोरा बाप भाळो। तो मने हर कर भी महाराष्ट्र में कटे भी की भी बहन वे नी, कनी भी बेटी वे तो वा मारी बहन है, तो वा जाए तो मने भी तकलीफ वे। बाकी मैं संविधान रा मी या कानून रा मी या सेंट्रल गवर्नमेंट रा मी मैं कुछ नी कर पावो। आज जो गवर्नमेंट के दे, वन गवर्नमेंट रा आगे मैं कुछ नी कह पावो। आज गवर्नमेंट में कई पार्लियामेंट में बात रखनी पड़े, वन पार्लियामेंट में बात रखिया बाद धके प्रोसेस जाए। ने कई वाला ये पार्लियामेंट में बातों रख चुका है, बहुत जना ये बातों पार्लियामेंट में रख चुका है। अबे वन पार्लियामेंट में अतरा सालू कुछ नी वे सको तो आपे कुछ नी कर सको, वटे समाज कुछ नी कर सके। जनो आपने सबने निवेदन है कि आपने हाथ जोड़ने निवेदन करू रही हूँ, अपरा परिवार ने आपे संभालो। जन टाइम समाज आई, आपने जो समाज माते जो आप औक रखो रिया, वा औक मत रखो, आपरा परिवार ने आप संभालो, आपरा बेटियों ने आप माते ध्यान दो, आपरा परिवार में समय दो, बेटियों ने समय दो, बेटों ने समय दो। बाकी आप जो आप विचार करो, जन हिसाब आप विचार करो, वो आप विचार कर लीजो कि भाई कुण बोले रही है, कटू बोले रही है, कोई बोले रही है, गलत बोले रही है, कुण है आदमी, कोई है, आप जो बोलना चाहिए जो बोलजो। मारा जो बोलिया बाद में आपने कुछ गलत लागो वे तो आप 2 मिनट मने कुछ भी बोल सको, आप फोन करने भी मने दो बात हुनाई सको। बाकी आ कड़वी नी, आ सच्चाई है। जना घर में वो बेटी गई है, वने इज धोन रे कि वो कोई भी है मारा हाथे। जो मैं विचार नी कीधो तो कि मैं मार्केट जाइने आऊं, घरे पाछो आऊं, जरे मारी बेटी धके नी है। आप थोड़ो सो विचार करजो अन बात माते, आपरा परिवार ने आपनी सुरक्षा देनी है, वटे कोई समाज वालो नी आवेला। अन्यथा आपरे कटे एक्सीडेंटली कुछ वे रही है, आपरा दुकान माते, आपरा व्यवसाय माते अगर कोई अदर पर्सन आए ने आपरा ते ज्यादा दादागिरी कर दी, मारपीट वेगी, या समाज रा आदमी ने समाज री जरूरत है, तो वटे समाज रो आदमी खड़ो रहेला, वटे समाज आएला आपरा कने। बाकी अगर आप अन चीज वास्ते, बेटियों बहन वास्ते अगर आप कहो रिया कि समाज कहाँ गया, समाज क्या कर रहा है, समाज के अध्यक्ष कहाँ गए, समाज के वडेर वाले कहाँ गए, तो अन्यथा आप ध्यान राखजो, आ बात नोटिस कर लीजो मन में कि आपरा परिवार ने आपने संभालनो है। थोड़ो विचार करो आप, आपने भी विचार आवनो चाहिए कि जन बहन बेटी रो ब्याव एक सीमित उम्र में करनो चाहिए। वन सीमित उम्र में आप लोग ब्याव नी कर सको रिया हो। कोई बदला ने लेने बैठो है, कोई खुली देवा में लेने बैठो है, कोई कन चक्कर में लेने बैठो है, कोई पया वाला देखान चक्कर में बैठो है, कोई व्यवस्थित जगह देखान बैठो है। अरे आप थोड़ो सो विचार करो, सुख दुख तो हर आदमी रा कर्म में लिखतो आयो है। सुख भी वेला, दुख भी वेला, सब कुछ वेला जिंदगी में। बाकी जन बहन बेटी री जन उम्र में शादी कर देनी चाहिए, वन बहन बेटी री आप शादी कर दो। क्योंकि जो उम्र में शादी कर देनी चाहिए, वन उम्र में एक वगत शादी वे जानी चाहिए। क्यों जन कुछ माँ बापों ने या कुछ समाज ने भी मैं कहना चाहू रही हूँ कि आपो सबने धोन है, कोई बोलनो नी चावे, सब आपो आपो घर में ध्यान राखनो चावे, घर में धोन राखनो चावे, ठीक है नी, उचित है, आप घर में धोन राखो। बाकी आप खुद ने सबने मन में धोन है कि एक उम्र रा हिसाब अगर शादी नी वे तो वे बारे कटे वनरो सुख भाळे, चाहे वो लड़को हो कि चाहे वो लड़की हो। आपे अगर आपरी बहन बेटी ने एक उम्र तक आपे लेने बो के मानो नैनको भाई रो ब्याव वेनो बाकी है, आनो नैनको ब्याव रो, नैनको भाई ने सोरी कुण देला, कुण देला, अन चक्कर में बैठोड़ा रा माँ बाप भी कई बेटियों ने खुआ चुका है। कई बेटियों अन चक्कर में माँ बापों को दूर जाए ने दूजा कास्ट सोरा में जटे वने सुख मिलियो, वटे वे जा चुका है। जनू मारो एक निवेदन है आपने कि अगर बहन बेटियों री कुछ अगर कानून भी आज आपे कहो कि कानून गलत है, कानून भी एक उम्र तक कानून निश्चित कीधोड़ो है कि अन उम्र तक बहन बेटी शादी कर सके करने। अगर आपे वन उम्र में भी शादी नी कर पाओ रिया हो, 25-25, 30-30 साल री सोरियों ने अगर आपे घर में राखो रिया हो, तो वे सोरियों नी जाए तो कटे जाइला? मने आप बताओ, बात करो, विचार करो। आप नॉर्मल है, हमजो मारी बात ने कि जो समय में कर देनी चाहिए, वन समय में कर दो। जय आई जी री, जय हिंद सा।